एंग्है इन्नन ता वीडियो नू निम्है स्वागत रई। होरमारिन जोहार। ईद नकटा पहाड़ हिकौ। अइय्या एम कुद्दा बरचका रहचकम। ढेर मेच्छा अरगती पहाड़ लेखे रई। सरदकम केरकम अरगते अरगते एरा ढेर मेच्छा रई। किय्यन ता हुरमी मन्ने छोटे छोटे इथरी। रस्ता गुट्ठी हूँ एकदम छोटे छोटे इथरी पैंड़ी लेखे। नीम हूँ बरके, 2 जनवरी के इसन जातरा लग्गी। अउला बरओर होले हुरमी तरा आलर एथरओर, इन्ना गा ने हूँ मा रहचर, एम खली रहचकम। एंग्है वीडियो एकासे लग्गी निमाले अदिन तेंगके कमेंट ननर की। ईद पूजा स्थान हिकौ, ख़ने चप्पल खोलर केरका रहचकन। पखना गुट्ठी रई गोट्टे तरा एरा ओंगदर। ठीक रई तब एन वीडियोन इसन मुंजदन। होरमारिन जोहार।